राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातिर एक बहुत मज़ेदार सी कहानी लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लगी भाई, के सीखण ने मिला। इस कहानी में भाई थोड़ा जाति पाति का नाम है, और भाई जाति पाति का नाम लेके ना कोई सी बात कोनी है कि भाई जिसतै आपने बुरा लागे तो बुरा मानण की कोई बात नहीं है। या एक भाई मज़ेदार सी हंसी मजाकां की बात है। एक गाम में भाई चार पक्के दोस्त थे, एक बाणिया, एक भाई पंडित, एक भाई राजपूत और एक जाट। वो चरुआं की इतनी गहरी दोस्ती थी, इतनी गहरी दोस्ती थी भाई, उनके दूर लग चर्चे थे। और गांव वाले नू सोचदे भाई, ये चार दिशा मिली कुकर, सबकी न्यारी न्यारी सोच, न्यारे न्यारे पहरावे भाई, न्यारे न्यारे इनके काम धाम, तो ये मिले क्यूकर? अक भाई, इन बरगी दोस्ती नहीं। गांव वाले ना भाई कोशिश भी करी उनकी दोस्ती तोड़न की, जो जले थे उनतै, लेकिन भाई उनकी दोस्ती ना कदे कोई तोड़ नहीं पाया। जाट था वो घणा खुरापाती था, घणा मजाकिया था, तो उसकी देखम देखा वह भी भाई इसे हो गए। तो उनकी हांसी मजाका में भाई थोड़ी बहुत नोक झोंक भी हो जांदी, तो थोड़ी बहुत भाई कहा सुनी भी हो जांदी, लेकिन वह बुरा कोनी मान्या करदे एक दूसरे का। जब ये एक के एक हो जाया करदे, कदे वो अपनी दोस्ती पर आँच नहीं आण दिया करदे किसे भी बात तै, किसे भी काम तै। तो एक दिन भाई बाणिया कहण लग गया, अक भाई पुष्कर का मेला में चालांगे बळद बेचण। तो चारुआं का भाई बळदां की जोड़ी थी, अक नहा भी आवांगे और बळद भी बेच आवांगे, भाई एक पंथ दो काज हो जाएंगे। तो सारयां ने सलाह बना ली, अक ठीक सै भाई चालांगे। तो फेर बाणिया ने सोची, भाई खर्चा भी होवेगा चारुआं का और कट्ठा होवेगा ही तो खर्चा। तो उसने पहले खोल कर ली, बोल्या भाई खावां पीवांगे, खर्चा होवेगा, अक सारे भाई बांडे बांडे सर अपना सामान ले चालांगे, और किसे का जोर नहीं पड़ेगा, ना किसे एक पे खर्चा पड़ेगा। बाणिया कहण लग गया, अक भाई रोटी खांदा ना तो घणे दिन हो गए, अक इतना मेला में तै आवांगे, थोड़ा चूरमा ए खावांगे और चूरमा ए बनावांगे, इतना रोटी तो भाई घरां खावां ए नहीं है सारी हाण। तो फिर बाणिया ने भाई ओट ली, अक गुड़ खांड तो मैं ले चालूंगा। तो फिर राजपूत कहण लग गया, अक बोल्या भाई ठीक सै। राजपूत का भाई म्हैस गायां की डेयरी थी, उसका दूध घी था छकमा, तो कहण लग गया, बोल्या भाई घी मैं ले चालूंगा। तो भाई एक ने गुड़ खांड ओट ली और एक ने भाई घी ओट लिया। तो फिर पंडित कहण लग गया, अक भाई चून मैं ले चालूंगा और बना के मैं खुआ दूंगा। तो ये दो काम भाई पंडित ने ओट लिए। तो फिर जाट कहण लग गया, अक नमक और पानी मेरी ओड़ तै भाई। तो सारे हंस पड़े इस बात पे, अक तन्ने तो भाई नमक पानी का खूब सीर करया। तो फिर कहण लग गया जाट, अक भाई, अक सारी हाण भाई कीमत नहीं देखी जाया करदी, अक मेरे नमक बिना और मेरे पानी बिना थारा भोजन का कोई मोल कोनी। थारा भोजन जिबे बनेगा और जिबे स्वाद लागेगा, जब मेरा नमक और पानी मिलेगा उसमें। तो भाई सारे कहण लगे, भाई बात तो सही कहवै है, वजन है भाई बात में। तो आपस में भाई उनकी थोड़ी बहुत हंसी मजाक भी हुई, थोड़ी बहुत बहस भी हुई। तो कहण लग गया भाई राजपूत, कोई बात नहीं, जिसने जो ओट लिया वो ले चालियो भाई, और चालांगे तड़के। तो अपना हो लिए चारों दोस्त तैयार, चारवां ने भाई ले ली बळदां की जोड़ी। तो चाले खूब बाट, फिर लाग आई भूख। तो एक राह में कुआ आ गया, ओड़ै कुआ देख के ना अक आड़ै पानी की सुविधा है, तो ओड़ै उन्हें डेरा ला लिया, अक आड़ै बनावांगे और खावांगे और पानी पीवांगे। और कर दिया खाना बनाना शुरू भाई पंडित ने। तो पंडित ने बनाया भाई खूब चूरमा, बढ़िया अच्छा घी गेर के न। जाट भाई पानी ले आया कुआ में तै, नमक ले आए रहा था घर तै, और वह भी ले रहे थे जो सामान, उन्हें भी दे दिया अपना काढ़ काढ़ के न। तो पंडित लाग गया भाई बनाण, तो अच्छा चूरमा बना लिया, उन्हें छक के खा लिया चूरमा। तो फिर बच गया चूरमा उनका, सारा खाया नहीं गया भाई, पंडित ने इतना चूरमा बनाया। तो पंडित ने फिर भाई तीन पिंडे बना दिए उनमें तै जो बचा था। तो नुए हंसी मजाका में भाई उनकी बहस होगी। जाट कहण लग गया, भाई तन्ने तीन पिंडे क्यों बनाए, चार बना लेंदा, बोल्या तड़के उठदे एक एक खा लेंदे। तो फिर पंडित कहण लग गया, भाई तीन मन्ने ज्यां तै बनाए हैं, अक इब सोवांगे तो आपां ने भाई रात ने सपने आवेंगे और तड़के उठांगे, जब सारा ने अपना अपना सपना सुनाना है, और जिस सबका सपना सुनया जाएगा और जिसने भाई बढ़िया सपना आवेगा वह चूरमा ने खावेंगे, और जिसका सब तै खराब सपना होगा उसने चूरमा नहीं मिलेगा। तो फिर जाट कहण लग गया, अक भाई सपना का के भरोसा है, बोल्या आवेगा कि ना आवेगा। तो बनिया कहण लग गया, अक भाई सपना लेना तो बोल्या अपना हाथ में ही है। अक ठीक सै भाई, हाथ में है तो तम के मानो हो बोल्या मेरी इब। अक चलो कोई बात नहीं बोल्या, सो जाओ। भाई सो गए हंसी मजाक करके ना आपस में। तो सब तै पहले पंडित जी उठ्या, फिर उठ्या भाई राजपूत, तो फिर उठ्या बनिया। तो जाट सोवै भाई पूरे खर्राटे लेके ना, थोड़ी बार तो उन्नै बाट देखी, अक देखां आपे उठ ले। तो फेर उसनै भाई पंडित ठाण लाग्या, अक उठ ले भाई, सपने सुनाणे हैं अर फेर चूरमा भी खाणा है। तो फेर भाई कोनी उठ्या ओ न्यू कहणे तै। तो फेर पंडित जी कहण लाग्या, अक मेरा सपना घणी बार याद कोनी रहा करदा, अर घणी बार होगी तो मैं सपना भूल जाऊंगा। तो फेर उसनै हटके फेर ठाया, तो मुश्किल तै उठ्या भाई जाट। तो कहण लाग्या भाई, बोल्या, गजब की नींद आ रही थी भाई, क्यों ठा दिया? बोल्या, ठा दिया के? बोल्या, सुपने नहीं सुनने के? अर सुनाने भी हैं, बोल्या, सुपने। अक भाई, अच्छा, अक सुपने भी सुनाने पड़ेंगे? बोल्या, और सांझ नै के तय हुई थी, बोल्या, अपनी? बोल्या, ठीक सै भाई, सुना दो भी, ताम सुना दो, बोल्या, पहले, मैं तो पाछै तै सुनाऊंगा। तो पहले भाई पंडित जी सुनाण लाग गया अपना सपना। अक सपना में के होया, अक मन्नै शेषनाग की मणि मिलगी। अक हाथ में मणि लेके नै मैं एक बावड़ी में चल्या गया। अक उस मणि का प्रताप तै पाणी हटदा गया, मैं नीचे जांदा गया, तो मैं उस मणि के गैल पताल लोक में पहुंच गया। पताल लोक में मन्नै जाके देख्या तो ओड़ै शेष कन्या भाई सोने के वृक्ष, सोने के पत्ते, खूब ओड़ै मोर सर्पी बिखरदी हांडै, सोने का झूला में शेषनाग की बेटी झूला झूलण लाग रही। अर मेरी सुंदरता नै देख के नै वा मूर्छित होगी। तो फेर उसकी सखी सहेलियां नै वा जगाई, पाणी पूणी गेर के नै, तो फेर वा अपणे पिता धोरै चली गई, शेषनाग धोरै। कहण लाग्गी, अक पिताजी, एक इतना सुंदर राजकुमार आ रहा है पताल लोक में, अक मैं तो उससे तो शादी कराऊंगी। तो फेर शेषनाग नै मैं बुला लिया, तो कहण लाग्या, अक भाई, मेरी बेटी तेरे गैल शादी कराणा चाहवै है, कर लेगा तू शादी? अक जी कर ल्यूंगा। अक फेर म्हारी शादी होगी दोनुआं की, और शेषनाग नै खूब सारा धन दे दिया। और फेर शेषनाग हमनै विदा करण लाग्या। अक 1000 नगाड़े बजाए, 1000 नगाड़्यां का बोल्या इतना खुड़का हो गया, उस खुड़का तै बोल्या मेरी आँख उघड़ आई। अक यू मेरा सपना था भाई, था नहीं बोल्या मेरा एंडी सपना। तो फेर बाणिया कहण लाग्या, अक यू के एंडी सपना था? अक यू तो किमे नहीं सपना था। बोल्या, सपना तो तू मेरा सुण। अक ठीक सै भाई, तेरा भी सुणा दे, अर मेरा भी सपना भाई बढ़िया था, तू ए कहवै है। तो फेर बाणिया सुणाण लाग्या, अक भाई, के बणी मेरे गैल, अक दूध के सरोवर में बोल्या मैं तरण लाग रह्या। अक इंद्र की अप्सरा उड़न खटोला में उड़दी जाण लाग रही चार। तो सारियां नै बोल्या मैं देख्या, तो सारी मेरे पै मोहित होगी। अक मैं शादी कराऊंगी इस गैल, मैं कराऊंगी, मैं कराऊंगी। तो फेर उनका भाई आपस में झगड़ा हो गया। तो मैं कहण लाग्या, अक तम न्यू करो, थारा न्याह इंद्र देवता ही करेगा। देवता जुणसी भी लड़की की शादी करण की कहवेगा, मैं उससे गैल कर ल्यूंगा। तो फेर मैं मन्नै इंद्रलोक में लेगी। तो इंद्र भी बहुत खुश होया मन्नै देख के नै, खूब मेरी सेवा बाड़ी करी इंद्र नै। तो फेर उन परियां नै बता दी उसतै, अक महाराज, हमनै तो यू लड़का घणा पसंद सै चारुआं नै, अर म्हारी आपस में भाई लागबाजी, अक म्हारी आपस में लड़ाई हो रही है इस बात पै, अक मैं शादी करूंगी, मैं करूंगी। तो फेर इंद्र महाराज नै जो छोटी अप्सरा थी, उसतै कह दिया, अक इसकी होवेगी शादी इस लड़के गैल, छोटी की। पंडित जी बुला लिया फेरयां खातर, फेरयां पै बैठा दिए। अर जब उस लड़के का हाथ मेरा हाथ में दिया, अर जब ए भाई मेरी आँख उघड़गी, अक था नी घणा बढ़िया सपना। तो फेर राजपूत कहण लाग्या, अक यू के एक सपना था? बोल्या, सपना तो बोल्या मेरा सुण, किमे नहीं बोल्या सपना था यो तो। वो उसका बिसरावै अर वो उसका बिसरावै। अक सुण भी, मेरा सुण तू, फेर तय करांगे भाई किसका बढ़िया है, किसका ना है। तो फेर भाई राजपूत बताण लाग गया अपणा सपना, अक मेरे गैल के बणी, मैं बोल्या एक विमान में जाण लाग रह्या उड़दा, अक एक नगर में उड़दा उड़दा जाण लाग रह्या था। तो ओड़ै घणे लोग कट्ठे हो रहे थे, तो मन्नै उनके बीच में विमान तार लिया अपणा। तो फेर विमान तारदे बोल्या एक हथणी माला ले रही थी सूंड में, अर जांदे उस हथणी नै मेरा गल में माला घाल दी। तो फेर सेनापति कहण लाग्या, अक ना भाई, गलत होया, यू तो गलत होया, गलत घाल दी हथणी नै माला, हट के घलवावांगे। अक भाई, ओड़ै लोग ज्यां तै कट्ठे हो रहे थे उस नगर में, उस नगर का राजा गुजर रह्या था। उस नगर की या परंपरा थी, अक जब भी कोई राजा गुजर जा, तो हाथी ए चुन्या करै है राजा नै। तो ओड़ै राजा का चुनाव होण लाग रह्या था, तो हथणी नै तो मैं बणा दिया राजा। तो सेनापति नू चाहवै था कि मैं राजा बण जाऊं, तो इस करके वो कहण लाग्या, भाई गलती होगी, गलती होगी, अक हट के नै घलवावांगे। तो फेर कढ़वा ली माला, फेर दे दी हथणी, फेर दे दी बोल्या हथणी तो वा, फेर दे दी वा हथणी का सूंड में, हथणी नै फेर भी मेरे घाल दी। तो फेर सेनापति नै वा उल्टी कढ़वा दी, अक ना भाई गलती होगी, गलती। इब का तीसरी बार जिसकै घालेगी माला, अर ओ इस नगर का राजा। तो तीसरी बार फेर बोल्या हथणी नै मेरे घाल दी माला। तो फेर तो भाई सब नै मानणा पड़या के इस नगर का भाई यू ए राजा बणैगा। तीन बार हथणी नै इस्से कै घाली है माला। तो उस नगर का राजा बणा दिया भाई मैं। अर बहुत सुंदर राजकुमारी थी उस राजा की। तो 2-3 दिन के बाद उस राजकुमारी गेल्लै मेरी शादी होगी। अर भाई ओड़ै इतना धनमाल था, मेरी जो जूती थी नी राजा की, बोल्या ताम सारी उम्र भी कमाए जाओ नी, जब भी इतना धन नी इकट्ठा कर सकदे, इतने हीरे मोती तो मेरी जूतियां पर जड़ राखे थे बोल्या। इतना अमीर था बोल्या वो राजा। अक जिसी मैं वो जूती पहरण लाग गया, तो भाई इतनी बार में मेरी आँख उघड़ गई। अक था नी घणा बढ़िया मेरा सपना। तो फेर वो जाट कहण लाग गया, अक भाई सपने तीनुआं के टॉप के थे, गजब सपने थे भाई थारे तो, घणे बढ़िया सपने थे। तो फेर वह तीनों कहण लाग गए, अक भाई हमने तो सुणा दिए, अर इब तू सुणा बोल्या तेरा सपना। तो जाट कहण लाग गया, अक भाई मेरा तो सुपना ताम ना ही सुणो तो बढ़िया है। बोल्या के बात होई? अक मन्नै तो भाई जमा बेकार सपना आया, मेरा सपना नी क्याहें जोगा। अक ना भाई, चाहे किसा ए हो तेरा सपना, सुणाणा तो पड़ेगा भाई। अक ना ए सुणो तो भाई अच्छा है। अक कदे सुण्या पाछे ताम न्यू कहो अक यू के सपना था। अक मैं तो खुद ए बिसराऊँ हूँ अपणे सपने नै। अक ना भाई, जिसा भी आया तन्नै सपना, तू सुणा दे बोल्या, सुणाणा तो पड़ेगा भाई। जब ए तय होगा भाई, वो चूरमे के पिंड किस किस कै बांडा आवेंगे। तो फेर भाई जाट बोल्या, अक भाई ताम सुणो ए के कोनी मानो? बोल्या भाई मेरा तो जी जा तो किमे करदा नी सुणाण नै, क्यों सपना मेरा बेकार है बोल्या जमा, धेले का नी बोल्या मेरा सपना, घणा भूंडा सपना आया बोल्या मन्नै तो। अक सुणा दे भाई, सुणाणा पड़ेगा, बातां नै ना टालै। तो फेर भाई सुणाण लाग गया जाट अपणा सपना। अक भाई के बणी मेरे गेल्लै। अक ताम तो चले गए बोल्या तीनों, अर बोल्या एक राक्षस आया। तो राजपूत कहण लाग गया, अक हम कड़ै चले गए, हम तेरे धोरै ही नी सोवां थे? बोल्या मेरे धोरै कड़ै सोवै थे ताम, एक तो बोल्या पताल में जा रहा था, एक बोल्या इंद्रलोक में हांडै था, एक बोल्या कड़ै कड़ै राजा बणदा हांडै था, अक कुणसा ही नी थे मेरे धोरै। फेर बोल्या तन्नै डर लाग्या उसतै? अक डर तो इतना लाग्या भाई, मेरा तो डर का जमा मूत लिकड़ गया। अर बोल्या फेर के बणी? अर फेर मेरे धोरै आके न्यू बोल्या, बोल्या अपणी जान की सलामती चाहंदा हो तो बोल्या जो यो चूरमा धरया है नी, बोल्या इस चूरमा नै खा ले, ना तो तन्नै जान तै मार दूंगा। तो भाई मैं तो थर थर कांपण लाग गया उसके नाखून देख के ना, और इतनी बड़ी बड़ी उसकी आँख थी भाई जमा लाल, और सिर पर एक बड़ा ही सींग था उसका, और जमा काला, गात पै को बड़े बड़े बाल। अर भाई मैं तो देख के ना इतना डर गया भाई, मैं तो जमा जाड़ा चढ़ गया मेरा तो। तो फेर बोल्या, अक खावै अक मारूं? भाई मैं के करदा फेर, मन्नै एक चूरमा का पिंड खा लिया डरदा नै, के मन्नै भूख तो थी ए कोनी, चूरमा तो बोल्या खा के सोए नी थे। बोल्या फेर कहण लाग गया, अक एक तै नी काम चालेगा, दूसरा और खा बोल्या। अक मन्नै भतेरे हैड़े खाए, भतेरे हाथ पाँ जोड़े, अक जी मन्नै बकस दे, अर मेरे दोस्त मन्नै छोह में आवेंगे, जब मैं यू सारा चूरमा खा गया तो वह के खावेंगे? अक मन्नै भतेरी कही, फेर कोनी मान्या भाई राक्षस है, वो तो मेरे सिर पर खड़्या हो गया, अक खावै अक मारूं? तो भाई डरदा नै मन्नै दूसरा पिंडा भी खा लिया, अर भाई फेर जबरदस्ती उसनै मेरे तै तीसरा भी खुआ दिया। तो भाई तो या बात सुण के ना तीनों हाँसण लाग गए भाई, बोल्या भाई तेरा सपना कसूत है। बोल्या कसूता के, मैं तो पहले कहूँ था भाई, मन्नै तो इसा भूंडा सपना आ रहा, बेकार सपना। अरे भाई मन्नै तो इसे चूरमे के पिंड खाए थे। बोल्या मेरा तो इब लग पेट दुखै है। फेर हंस पड़े तीनों। अक भाई कसूता खुरापाती है भाई, कसूता हद है भाई तेरी भी। बोल्या सपना में तन्नै चूरमा खाया अर तेरा पेट दुखै असली। बोल्या भाई मैं के झूठ बोलूँ हूँ? बोल्या तो फेर जाट तै पूछण लाग गए, अक भाई तू ए बता, अक किसका सपना बढ़िया है अर किसका भाई घटिया है, कौन उस चूरमा का हकदार है? तो जाट कहण लाग गया कि भाई मैं तो पहले कहूँ था, मेरा सपना सब तै बेकार है, सब तै घटिया, अर थारे तीनुआं के सपने भाई बढ़िया हैं। तो फेर वह कहण लाग गए, अक भाई फेर खा ल्यां हम एक एक पिंड चूरमा का। अक हाँ भाई खा लो, तामे हकदार हो उस चूरमा के, तो मैं थोड़ा ही हूँ, मेरा तो सपना बेकार है जमा। तो फेर खाण खातर भाई गए वह, कटोरदान ले रहे थे, खोल्या कटोरदान, भाई जाके ना पंडित ने कटोरदान, कटोरदान में तो कटोरदान ए था, एक भोरा नहीं छोड़ राख्या भाई जाट ने तो। सुपना सपना उसने कुछ नहीं आया था, और रात ने उठ के ना सारा चूरमा खा गया, और फेर वो वारी लग सोया। तो जाए तो उसका पेट में दर्द हो रहा था। जब उनकै जची, रै बैरी बोल्या, यो तो सच्ची ए बोला है, अक पेट में दर्द हो रहा है, यो तो सच्चे खाए बैठे है चूरमा ने। जब भाई सारयां ने उस तै कही, तो सारे उसने छोह में आए, अर भाई, आपस में उनकी कह्या सुणी भी होई, हाँसी मजाक भी होए। जाट कड़ै काबू में आवै था भाई उनकै। उसका तो खुराफाती दिमाग नुए चाल्या करदा, तो नुए उनके बैंड बणाया करदा। फेर भी उनकी दोस्ती नै भाई कोई तोड़ नहीं सक्या। उनकी इतनी गहरी मित्रता थी, उनकी लड़ाई, उनके मजाक भाई, उनकी दोस्ती पै कदे भाई हावी नहीं होए, तो वह थोड़ी सी बार में भाई लड़ पड़दे, थोड़ी बार में खुरापात, थोड़ी बार में हाँसी मजाक, थोड़ी ही बार में भाई कह्या सुणी, अर फेर एक के एक तो उनके भाई चर्चे चाल्या करदे। तो फेर भाई वह के करदे, फेर कही भतेरी, सुणी भतेरी, भाई मारण भी भाजे उसकै, तो जाट कड़ै काबू में आवै था। अक भाई, ताम के सोचो थे? अक ताम के सोचो थे? अक हम खा ल्यांगे तीनों पिंड, खर्चा हमनै घणा ला राख्या है। अर मेरा तो नमक पाणी ए है। अक भाई, इस नमक पाणी ए बिना कोई स्वाद कोनी मिल्या भोजन में, खाणा में कोई टेस्ट कोनी। तो फेर वह भाई पुष्कर के मेला में अपणे बळद बेच के नै भाई पुष्कर नहा के नै उल्टे घरां आगे। और उनकी दोस्ती भाई सदा न्यूए रही बरकरार। उनकी दोस्ती नै कदे कोई तोड़ नहीं सक्या भाई। तो जिए इतणे वह पक्के दोस्त रहे और एक दूसरे का भाई एक मिनट भी जी नहीं लाग्या करदा। इसी दोस्ती थी उनकी। तो बताइए आपनै किसी लागी या कहाणी और के सीखण नै मिल्या? अगर हम दिल तै कुछ भी करां हां, दोस्ती करां हां, कोई भी रिश्ता निभावां हां, दिल तै निभावां हां, और कोई म्हारा भाई तोड़न की कोशिश करै है, तो हम दिल तै चाहवां हां उसनै, उस दोस्ती नै, उस रिश्ते नै दिल तै चाहवां हां, तो किसे की हिम्मत कोनी भाई। उस दोस्ती नै, उस रिश्ते नै कोई नहीं तोड़ सकदा, कोई लड़ाई नहीं तोड़ सकदी, कोई हाँसी मजाक नहीं तोड़ सकदा, कोई कह्या सुणी नहीं तोड़ सकदी, अर कोई भाई दुनियादारी नहीं तोड़ सकदी उस दोस्ती नै। जा हम दिल तै निभावांगे और ईमानदारी तै निभावांगे। चारुआं की इसी एकता थी उनकी भाई, वह किसे की बात सुण्या ए कोनी करदे। अर अब तो भाई जिसे चार वह दोस्त थे, इसी इसी दोस्ती सबकी हो। मैं तो न्यू कहूँ, जो दोस्त बणै भाई, दोस्त बणाओ हो, रिश्ते बणाओ हो, निभाओ हो, तो भाई उन दोस्तां की ढाळ निभाया करो, जिसमें भाई ईमानदारी हो, विश्वास हो और इज्जत हो, और दिल तै निभाओगे तो भाई कोई कुछ नहीं बिगाड़ सकदा। आपके रिश्ते पै कोई आँच नहीं आ सकदी, कोई आपके रिश्ते नै तोड़ नहीं सकदा। इस कहाणी तै भाई आप भी अपनी राय जरूर दियो। राम राम, जय हरियाणा, जय भारत।